अइली ह नाचे उमर रहे काचे बवाल करैली हो। अइली ह नाचे उमर रहे काचे बवाल करैली हो। तबुले सनवा से मन टिकावा के पारो वायरल भइली हो। तबुले सनवा से मन टिकावा के पारो वायरल भइली हो। यूपी बिहार में भइल बहाला, इंस्टा या फेसबुक पर वीडियो भेटाला। पड़ल बाड़ी बिहारी के पाला, ससुर ने इनको घर से निकाला। यूपी बिहार में भइल बहाला, इंस्टा या फेसबुक पर वीडियो भेटाला। पड़ल बाड़ी बिहारी के पाला, ससुर ने इनको घर से निकाला। मीडिया बोलैली इज्जत गवैली, कुछो न पैली हो। मीडिया बोलैली इज्जत गवैली, कुछो न पैली हो। तबुले सनवा से मन टिकावा के पारो वायरल भइली हो। तबुले सनवा से मन टिकावा के पारो वायरल भइली हो। अइली ह नाचे उमर रहे काचे बवाल करैली हो। अइली ह नाचे उमर रहे काचे बवाल करैली हो। तबुले सनवा से मन टिकावा के पारो